चाल बेटा, कही थी ले जाइए आके नै, कोए सा भी कोनी आया, सारे चूल्हे में देण जोगे सैं। कितनी दूर है घर? राम राम ए चाची, ठीक सै के? हाँ, बढ़िया सै, ठीक मैं ही फायदा सै। आ जा बेटा। राम राम बुआ। हे राम राम बेटी। आ जाओ, चाय पानी पी लियो। ए बेटी, फेर आऊंगी, सूट काढ़ी त्यार पाइए, एक आधा बांधिए। और कई दिन में आई सूं, सूट तो बांधेगी। लेकिन नाली आगे। हाँ बेटा, आ जा। सुणै सै के? खड़े हो ले, उठ ले एक बार। के हो गयो? हो के गया? वो तड़के बुआ निठा का फोन आया था अर वा आण लाग रही आज। बुआ निठा आवे? हाँ। वा के बिघन आवे है? वा तो न्यू फिरकी ढाळ घुमाए रखेगी। इब जो भी है, आण लाग रही, फोन आया था तड़के। वा आवे जिब न्यू हो जा कोई प्रधानमंत्री आवे। प्रधानमंत्री वर्गा टोरा तो है बुआ का। टोरे की तो बूझे ना बस। देखी तू, आने तो दे बुआ ने। कोई ना, उठ के किमे खड़े हो लियो, अर किमे चाय पानी का इंतजाम, मैं तो चाय पानी का इंतजाम करती हूँ, अर आप किमे बिस्किट भुजिया कुछ ले आओ बुआ खातर। जाना पड़ेगा, नहीं तो वो देखिए किस तरह लाग जाएगी। बुआ की रोज रोज आवे, चाय बना दी, चाय में भी ना बेचारा देखिए तो कितना। इसमें पत्ती थोड़ी, इसमें तो ले आएगी। हाँ। भाई भाभी राम राम। बुआ राम राम। ए राम राम तो चोखी। बुआ राम राम। और ईसा राम राम थारी। आजा बुआ, बैठ जा, आजा। करन है। क्यों? हाँ, ए बहू। हाँ, बुआ। मन्ने तड़का ही फोन करया था तेरे धोरे। मन्ने न्यू कही थी आऊं सूं मैं। राम बैठ जा भाई। थमने जमा भी न्यू ध्यान कोनी, अक बुआ आण लाग रही सै। इसने भेज नहीं देण दी। ए बुआ, मेरे ध्यान तो उतर गई कती। अर सुत्ते थे तो मन्ने तो इब ठाए थे, कहूँ थी थी। हे, अपना अड्डा के लोवै सै। इतनी दूर तै भाजी भाजी। भाई, मैं तो हार ली जम्मा। बुआ, रात में पानी लगाऊं तुम्हें। अरे, आँख लाग गया है तुम रोटी खा के। हाँ, कोई ना भाई। भाभी, चाय पानी प्या दो। प्याऊं बुआ, ठंडा पीवेगी, अक चाय पीवेगी, के पीवेगी बुआ? क्यां की चाह? मैं तो कदे चाह का मुंह ए कोनी लगाऊं। दूध लिया अपना गिलास भर की नै। हाँ। अर मीठा ना करिए घणा। ठीक सै बुआ। हाँ। मैं दूध ले आऊं। बुआ, मलाई मुलाई आदत छोड़ दी गई थी? ना, आदत छोड़्या करे। मलाई गेर लाइए बेबे थोड़ी सी। हाँ, थोड़ी गेर की लाइए मलाई। क्यों, भैंस नाट रही सै? ना बुआ, भैंस भी कोनी नाट रही। फिर? न्यू तो गाय को भी देणो है, भैंस को भी देणो है। थारी आदत जा नहीं, कंजूसी करण की आदत तो वा की वा रहेगी, चाहे थारा घर में ठाट बाट सब क्यां के हो जाओ। ए बुआ, हम इतना करना था। ले बुआ। सूण करण खातर ल्याई सै बेटी, हैं? बड़ो बड़ो गिलास ल्या दे बुआ ने, वो ए थारा घर में कोप गिलास वो बड़ले मग्गे होया करे सैं, बळगे सारे। मत छोटा दे दे। ए बुआ, बाखड़ी हो रही है, थोड़ा दूध होवे है। हाँ। अर लाग जा सारा घर कुणबे में। हाँ, लाग जा सै। अरे इब तो थोड़ा आपे होगा। क्यों, बुआ आगी थारे? ना बुआ, इसी तो कोई बात नहीं। ठीक है, बुआ आगी ना बुआ, हम तो सेवा करांगा। छीळ आए दूध घाल ल्याई, न्यू कही थी, गरम कर ल्याइए थोड़ा सा। ए बुआ, पहले गरम करके छोड़ा के तेरे खाते से, पहले तो बुआ आवेगी। अरे डट जा, घणी ना हिम्मत लेवे, ना रांड का गुलाम बने ने। थोड़ा कर लिया काबू, मान दी साथ। माड़ा सा बोल दी, पूरा मेर में धसै सै। ए बुआ, न्यू के कहण लाग रहे हो आप? आपने भी तुम्हारा फूफा मेर में करया ही होगा। ए हिसाब का करया सै मन्ने तो, तेरे ढाळ ना करया। दूध पी ले, दूध पी ले माँ। बोलूं कड़े सूं अर दर्द कड़े होवै सै। बुआ, एक बात तो मैं किमे बोलूं तो हूँ, अर फूफो जम्मा ही कोनी बोले थारे आगे कदी। हैं? भाई, तेरी बुआ का डठोरा है इसा सै, अर थारे में कोनी धांस भी। हाँ। बुआ को डिठोरा, बुआ नकटी सी है। दिखे सै ना यो डोगा, टांगां ने तोड़ दूंगी। राहुल बताओ बुआ, मैं क्या करूं? राहुल बताओ सै। फूफो भी सारे जान कर दो। ठीक सै, ले जा बेबे। और बताओ भाई। बुआ, कोई दिक्कत परेशानी तो नहीं, दाऊ आई होगी? हाँ बेबे, हवाई जहाज में बैठ के आई सूं, उसमें एसी आसी लाग री थी, क्यां की दिक्कत हो थी? इतनी बुआ की परवाह हो तो किमे साधन भेज दे रे। बारणा आगे गाड़ी खड़ी, वा कौन सी साइकिल हो सै, मोटरसाइकिल, वा ल्या राखी। ए बुआ, इबके कोनी ल्याण पाया, नी सदा ए ल्याए करता तन्ने। ठीक सै भाई, हमने न्यू बेरा पट गया। कोई ना, पां खुल गए बुआ, हाड गोडे चलते रहेंगे। अपनी भाई। सर क्यों कोनी लेण आया था मैं? भाई, बता ना यार, खेत में पाणी लगाऊं तो रात में। किसा के काम धंधा चल रहा सै भाई थारा इब? काम बुआ ठीक चल रही है। अच्छा, बढ़िया ब्योंत हो रहा सै इब तो। फसल भी चोखी हुई है, इसी बात कोनी। हाँ। बढ़िया। चोखा। एक और रख लो। भाई, तो बाड़ी बोई है 20 किल्ला में तो। ओ, मौज कर राखी सै तमने तो सब क्यां की। 5 एक किल्ला में बुआ बाजरो बोयो है। अच्छा। और मैं तो कहूँ तो अर यो भी इब नया ए बनवाया सा दिखे। हाँ। बहू ने बनवाया सा ना? ये बहू ने बनवाया बुआ। हाँ, कह की ना। मेरा तो कोनी बनवा के देण दिया किमे भी। आए बुआ, किसी बात करो हो? थारे तै के ना है, सारा ए किमे नी थारे तै देवे हैं। आओ जिब कितना लेके जाओ हो और फिर भी ताम न्यू करे जाओ। ए के लेके जा सूं मैं, वे चीथड़े बांधे सै, उसमें तै काढ़ के संदूकड़ा में तै, वे मेरे देखोड़े कोनी कदे। आए बुआ, दुकान में जाके खुद भी तो ल्यावे तू पसंद करके, न्यू किस तरह बोले है? आंगली धरूं, वो तो या बहू पड़वावे कोनी। न्यू कह सै ना बुआ, तेरा यो सुथरा कोनी लागे, यो लागे है। कंजूस सै भाई बहू भी। चल ठीक है। कोई ना, इबके बुआ जावे ना एक दो दिन में, तो बढ़िया बढ़िया सूट दिवा के लाइए। और ठंडा ला दे इबके तो 10 एक सूट तो लेके जाएंगे। बुआ ने। मैं तो पीऊंगा। पी लिए। अच्छा, एक काम कर, बुआ ने भूख लाग रही होगी, बढ़िया सी रोटी सब्जी बना ले। रोटी सब्जी के बेबे, थोड़ा सा हलवा बना लिए, मेरा तो गला में दर्द हो रहा सै। आए बुआ, ये बुढ़ापे में भी हलवा भावे है? ए बेबे, बुढ़ापा में तो वो टूक कोनी भावे, यो हलवा तो तावड़ा सा सरक जा सै तले ने। सुनो के, थम जा आओ दुकान पे, किमे खीरा काकड़ी लियाओ और सूजी लियाओ, मैं कर लूँ तैयारी। दिखा बुआ खातर बना दूँ बुआ ने हलवा। बुआ, हलवो सूजी को खाओगी या बेसन को? फिर कदे तू बाद में उलाहना देवे। सूजी बेसन का किसा हलवा हो सै? हलवा तो चून का हो सै। अव्वल तो घी पीवे और खाणा में भी स्वाद लागे। ये तो शौकीनी भोजन हो सै। ठीक है बुआ, चून को बना देगी। और तू हलवो बना, इतने में सलाद किमे खीरा खारा लियाऊं बुआ खातर। कोई ना, ले आओ। ले आओ। कोई ना बुआ, जिसा कहोगी ना उसा बना दूंगी अपनी बुआ खातर हलवा। अच्छा, एक बार तो बैठ जा बेटी उरे। मैं ये बर्तन धर आऊं बुआ। हाँ, धर आ। नीत तो माड़ी है सै इसकी। हाँ बुआ। घर परिवार आले ठीक सै के थारे? जमा राजी बुआ, मौज हो रही है। अच्छा, कै एक दिन हो गए गई? मन्ने तो कित जाया जावे बुआ, लिकड़्या नहीं जांदा, काम ए इतना है। काम तो के सै हमारे घर में, इतना तो काम भी कोनी जितना तू जोर मां की बोलण लाग रही सै। आए बुआ, क्यां तै कोनी काम, जब मैं चली जाऊंगी तो इसकी थारे भतीजे की रोटी है, पाणी है, यो दुखी नहीं हो जाएगा? ए दुखी तो हो जाएगा बेटी, फिर न्यू क्यों कहवै सै, अक काम घणा सै। पहली होया करदा काम तो, लुगाई हाथ के गेली पिस्या करदी, हाथ गेली दूध बिलोंदी, अर हाथ तै छानी काट्या करदी बेटी। अर इब तो सब किमे मशीनां तै हो रह्या सै, मशीन करै सै। घर में एक एक कोनी, दो दो तीन तीन बहू आ जा सै, एक बहू कै गेली। वा लत्ते धोण की मशीन आ जा सै, एक लुगाई तो वा होगी, अर वा आटा पीसण आली चाकी, कड़ै काम सै इब। ए बुआ, थारा टेम कुछ और था अर इब टेम कुछ और सै। इब भी सारा दिन काम में नहीं निमटता। इतना काम हो जा घर में कि तड़के लागू हूँ अर रात हो जा है, कड़ सीधी नहीं करके देखदी। काम का तो बोझ ए मन्या, अर थारा फिर भी बढ़िया टेम था। म्हारली टेम क्या आग थी, ना तो पीसा होया करदा धोरै, हैं, अर ना किमे चीज आया करदी टेम पर। इब तो पीसा की भी कमी कोनी। अर इसी सी चीज चल रही सै, कदे हमने तो सपना में ही कोनी सोची थी अक ये भी आ जाएंगी। म्हारे खातर तो ये सुपना सा हो रहा सै बेबे। ए बुआ, कोई ना, टेम गेला हर एक चीज बदलै है। थारे टाइम था, जिसा थारा टाइम था थमने काट लिया, म्हारा टाइम हम काटण लाग रहे हैं। थाम ही तो खूब पटरका करो सो जीजी इब। अपणा तड़कै करके काम, यो बुहारी काढणी, पोछा मारणा, बस यो ही तो काम सै। और अपणा अपणा सिंगार देख ले, लत्ते धोणे, प्रेस करणे। अर यो खड़े हो के वो बड्डा शीशा दे दे हैं आजकल गेली, उसकै स्यामी खड़ी रहवैं सैं, पट्ठ्यां नै बाही जा हैं, एक बै इन्नै मारै सैं, एक बै इन्नै मारै सैं। थारा टेम तो उसमें जा सै सारा। अर या नौमण लगा के नै लाल लाल जाणी तो बकरा खा री सै। बहुत भुंडी लागै सै आजकल आली तो। पहली किम्मे कोन लगाया करदी नै, अर कड़ै था लगाण नै। म्हारला टेम नै न्यू कह सै, थारला ठीक था। ए बुआ, फिर तू राजी कोनी के? अच्छी ए तो बात सै, सिंगर डोर करूंगी, सुथरी लागूंगी, थारी ए शोभा है इसमें भी। ए या शोभा तो जिद बणैगी, अक छोरियां की भी मान तान सुथरी करो। आवां हां जिद काढ के दो चीथड़े पकड़ा द्यो सो, बस उस्से में हो जा है टेम गुजारा, थारा तो टप गी इब। ए बुआ, तेरा तो ना ओड़े कोनी, कितना ए दे ले, तू तो न्यूए करती जावै। हे इसा के आग दे दिया तन्नै मेरे ताईं? हाय बुआ, देण में भी कसर घालै है, जुण से सूट पै आंगली धरै, वो ए सूट देऊं हूँ बुआ। मन्नै तो, मैं आई गेड़ा न्यू कहूँ सूं, जीजी लहंगे की तीळ ल्याया कर तू, हैं? लहंगे की तीळ ल्यांदे नी जोर आवै सै। कि जिसा मेरे घरक्यां का ब्योंत सै, जिसा वे दे दे है, उसा मैं ले आऊं हूँ, जिसा आप पहरूं हूँ, उसा ए थमनै देऊं हूँ। बता कमी कित छोड़ूं हूँ बुआ? बात ब्योंत की कोनी होंदी इसमें, नीत की हो सै। नीत कोनी ठीक, या नीत ठीक हो नै तो सारे काम ठीक हो जा। इसा कुछ ना है बुआ, यो थारा बहम सै। हम बहुत मानां हैं थमनै। और ये क्या है के मानना? हर एक चीज न्यू आगा हांडै हैं, बताओ। क्यां की मान्नै सै? गेलड़ी बार मन्नै न्यू कही थी, बेबे, जुत्ती टूट री सै, ये जुत्ती ल्या के दिए। वो के बोल्या करै रे, वो ल्या के चेपण का, वो ल्या के नै अर वा जुत्ती चेप के पहरा के भेज दी। कोई ना बुआ, इब के ना जुत्ती भी पहरा दूंगी। और बता, तू राजी रह, तू छो ना ठावै। जुत्ती जुत्ती कोनी, लहंगा की तीळ लेके जांगी, अर छोरे के कपड़े ल्या के दिए, अर एक आधी टूम लेके जांगी। ब्याह में तेरे सुसरा नै मेरे तै न्यू कही थी, इब बेबे ब्योंत कोनी, अर होगा ना ब्योंत, जिद करके देवांगे। इब थारा सुथरा ब्योंत हो रहा सै, बाहर आगे गाड़ी खड़ी। आए बुआ, कपड़ा लत्ता तीळ तागे में कोई कमी छोड़े कोनी। रही बात टूम की, तो किमे वाणे टेल्यां में सुथरी लाग्या करै टूम। इब के कोई घर में वाणा है बुआ, जो मैं टूम ठेकरी करा दूं? ए वाणा सै, यो छोरा ब्याया नै, जिद तेरे सुसरा नै कही थी कि तेरा पाछै करांगे, अर मैं ब्याही जिद मन्नै के दे दिया था, एक पिलंग दिया था अर एक संदूक दिया था। मेरा दहेज तो रह रहा सै इब, अर इब तो मैं दहेजे लेके जाऊंगी जीजी। ए बुआ, लेण देण तै किसे का पूरा नहीं पाट्या करता, पूरा तो अपणे घर तै पाट्या करता। कोई बात नहीं, तू ठंडी रह, टूम ठेकरी भी दे दूंगी। जे बाबू नै हाँ भरी थी ना, दे दूंगी। मेरी गुट्ठी मंगवाई है। तेरी गुट्ठी क्यां में? क्यों, मैं भी लूंगा। देखिए माँ। ईब तो बेबे रोटी बणा ले, अर हलवा बणा ले, वो छोरा आ जा सै इतणे। अर दहेजे लेके जाऊंगी मैं तो। आई ए मैं इस मकसद तै सूं। ठीक है बुआ, आराम कर ले। ठीक सै। कर ल्यूं रोटियां की तैयारी। घणे थमनै तीळ ताग्यां में तपाई सूं मैं। जब दहेज नहीं दिया ना तो आड़ै तै जाऊं मैं भी नहीं। किल्ल्यां में हांसा घलवा लूंगी हांसा। मैं भी असल सूं। जा आई? के जा आई? बुआ तो बस ओड़ै अड़कै बैठ गई, यो भी दुआ दे, यो भी दुआ दे, यो भी दुआ दे। जमा ए कोन देखा ब्योंत तो। बुआ को यो ही तो बिघन है। अब मैं तन्नै कही थी, तू जाके लिया, ना ले जा बुआ नै सागै। ले आई भी, यो देख ले, ठंडा बैग भर। उधार हो रो। 5-6,000 को तो आराम तै किराया हो गया ना। 5-6,000 का, 11,000 का लत्ता पड़वाया है। ये पड़ गया के रोणा थारा? अर मन्नै गेल नै छोड़ आई रे। ना बुआ, इसी कोई बात कोनी। बाकी सूट ले आई थे, पसंद का हो गया तो। ठीक ए सै, पसंद के तो के सै, ठीक ए सै जो सै। हाँ बुआ, पसंद का ना तो फिर तू के ल्याण गई थी? अरे यार, रोण लागी। अक यो कोन पसंद हुआ, मेरा तो यो पसंद सै, यो ले ले। या भी तन्नै बेरा ए सै, कंजूस किसी की सै, सस्ता में हाथ गेरै सै या। आए बुआ, इब भी कसर ए रहगी। 11,000 का कपड़ा पड़वा लिया, 5,000 नगद लेगी थी, 11 की उधार कर आई, और के राम नै लुटेगी? हामी द्यो सो अक रोओ सो, न्यू बता दो पहले ना तो। बुआ, रोवां कोनी, जमा राजी होगी, मैं बुआ नै चीज दुआई है। ठीक सै, मन्नै या तो थारी बात मान ली। अक ले बुआ, 15 के दिन पाछा आ जाइए, इतना कर देंगे तेरा। कोई ना, मखा इतना मैं साध लिए एक बार तो टाल करूँ कोनी, 15 दिन में फेर आऊंगी मैं। कोई ना, अर ले बुआ, यो। इसका के करूं मैं? ए बुआ, भाड़ो किराए की, मैं टाबरां खातर तो चीज। फेर न्यू के बालक थोड़ी सूं। बुआ, अभी 15 दिन बाद में आओगी ना, जी देख लेंगे, कर लेंगे। कोई ना, चुचकार ले। ना जीजी, और ल्या, इन तै के हो सै। ए बुआ, कोई ना, 15 दिन बाद बोहड़ कै आओगी, फेर कर देंगे राजी अपनी बुआ नै। छोरा भी तो आ रहा सै, दोयां का भाड़ा हो जा सै म्हारा। अर साजिद भी तो भाड़ा लाग गया सै। ले बुआ, 1000 हो गया, इब ना बोलिए, ठीक सै? ये 15 दिन बाद में आओगी ना? हाँ। हाँ, ल्या, मेरे और ल्या दे तो। ए बुआ, ये तेरा था। ए, मेरे भी है, मैं काट लूंगा इनमें। इतना तै के हो सै, जमा ए ना थामी कंजूसपणा दिखाया करो। अरे बुआ तो यार खान थोड़ी खुली, जमा ए बुआ, नहीं शर्मावे। न्यू कर, कड़ी तार ले जा इस घर की। तेरा सबर आ जाए। कड़ै है? हे भगवान, किस दिन की बहू आई सै या? बुआ, फसल वा बाणिए कै पड़ी है, वे पीसा आया कोनी, और कोई आमदनी सै कोनी। इब कै आओगी ना, जिब कर द्यांगे हिसाब किताब तेरो। मेरा हिसाब किताब तो बेटा तू के करेगा, मेरा हिसाब किताब ना होवै तेरे तै पूरा। और देख था तू, मन्नै ए पाळा था, आड़ै रह्या करदी मैं। तेरी माँ तो छोटे छोटे नै छोड़ के मरगी थी। तेरा सही हिसाब किताब करने की। ए बुआ, यो तो न्यू कह है, जो दहेज आप मांगो हो ना, वो सारा हिसाब किताब कर देंगे, आप उल्टी ना समझो। ये तो के दहेज की बार बार मेड़ा आवे सै तू, हैं? दहेज, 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 दहेज। मेरा हक सै वो मांगू सूं। कदे तेरे ससुरा नै तो पूरा करया नहीं, ये पूरा करूंगी मैं मेरा। ए बुआ, कोई बात कोनी, ले देख, तू राजी होगी जा, 1000 रुपया और ले तेरे नाम का। ये तो राजी है ना? ठीक सै, ठीक सै। खुश है बुआ इबे? खुश होंगी ना, जिब तो बता दूंगी अक मैं खुश हूँ इबे। हाँ बुआ, इब के कमी रहेगी? घाल ले गोज में। आड़ै तै तो जितना लेवा उतना ही थोड़ा। क्या है करम के भी कोनी। ठीक सै, जा सूं, ल्या। ठीक सै बुआ, चल। चल। चढ़ा आवां तन्नै। चल बुआ। चढ़ा के तो के आओ सो, टपा के आओ सो। इसी बात कोनी बुआ। ये तो मेरे ससुरे को कीमत में खून बच रहा। रांड हंडे। हाँ। अच्छा। हाँ, हाँ। आ गई। हाँ, बाबू। अच्छा, तेरे ससुरे खड़ा हंडे गोबर खांदा तेरी माँ गेल्यां। अरे तेरा बाबू बेबरान हो रहा, हैं? पड़के मेरी कुल्ली भी टूट गई होंदी, थड़स का होक्का भरण जाऊंदा उड़ै। हाँ। अरे, वो पितराम की बहू चरम भरण तै नाट गई। उड़ै मैं एकला हांडू होक्का भरदा, अर तू हांडे तेरी माँ गेल्यां सलाने करदा। फिर मैं लेगी थी मन्नै। ओ तलाकी, तू उड़ै के करण खातर गया था पितराम की बहू के धोरै? उड़ै के करण जाऊं था? उड़ै होक्का ना पीऊं के? घर में तो आग ना छोड़ रखी। यो डोगा है, यो तू लेगी। उड़ै डोगे का सहारा बणे, उड़ै मैं पड़ गया रे पटकन। तो घर नै और भी डंडी डांडी घणी ए पड़ी थी। आंदी राजी खुशी की तो बुझे कोनी। अर लाग गया बरड़ाटे ठाण नै। क्या है करम का कोनी। के राजी खुशी पूछूं तन्नै? तन्नै कदी तोड़ कर दिया म्हारा? अर जिस दिन तै तू आई है ना, तन्नै भट्ठा बैठा दिया। अब बूढ़ा हो लिया मैं तो कती। सब दिन तेरे कदी के गाम में उलाहने तेरे, पीहर तक उलाहने, मन्नै बेरा तन्नै बड़का कती जीणा हराम कर रख्या होगा। असली बेदळ रांड सै। अच्छा। रोज की लड़ाई। कदे तो बंद हो जाया करो। ए, मेरी बात सुन ले, घणा वकील ना बणे, तेरे ससुरे के डोगे मारूंगा। चला जाण दे। सुनिए सै, घणा फालतू बोले है ना, तेरी माँ तो मेरे काबू में ना है सारी जवानी, पर साले के ऐसे डोगे मार दूंगा, याद रखेगा। किमे ढंग तै बात करया कर बाबू तै, समझ में आई? अर जा होक्के में हाक धर ल्या। आहो, भर के आऊं, आ रहा था क्या आया हूँ, थोड़ी देर बैठण दे। बैठण दे, तेरा ससुरा दंगल लड़का है सै, अर तेरे पे जा रहा है, तलाकी टिक जाया कर किसे टाइम तो। बैठण कोन दे, उस तै पहली बरड़ाटे ठावैगा। इस माणस का कद्दे सुहाण नहीं होई मेरी तो। तेरे किसकी सुहाण हुई सै? तन्नै कदे जवानी में ना जीण दिया मैं। इब नू कर ले, इब खेत का काम कर ले। अरे नरे हलवे बनवा बनवा के खाया करदा तू तो। अर जवानी नै इब भी जवान ए पड़्या सै, के बिगड़ रहा सै तेरा? हलवे बनवा के खाया तो मैं सूं। अरे सुन ले, क्यों इतनी फालतू बोले सै तर तर? हलवे बनवा खाया करदा तो म्हारे घर का घी होया करदा, के तेरी माँ का लोग दे के जाया करदा घी नै? काम तो तेरी माँ का लोग ए करया करदा, वो तो मैं करया करदी। बेरा सै मन्ने जिसे काम करया करदी। असली जिन में तो तू ना, मन्ने सारा बेरा सै, ठीक सै, पर छो ठा के के को आवे है, क्यों घणी पोल पट्टी पड़वावे ना है? छो ए ठा ले, देखी जागी वो, छो ठा तू। न्यू तो सै कोनी, हारी थकी आई सै, लग गया ये तो छो ठाण नै, छो ए ठा के देख ले एक बै। ऐसे पां दबवा ले मेरे पे, और के कसर रहगी तेरी, ये तेरी सदा मन्ने घाघरी धोई सै, पां दबवा ले, तो मेरा इसी आवे सै, जाणी गला दबा दूं तेरा, के करूं फिर? गला दबा दे, रांड हो जाएगी, फोड़ ले छाती पे चूड़ी, किसकी फोड़, और तो कोई रखे ही कोनी है बे। हो जाएगी, कर दे ना जो भी काम, छोटा मेरा पेंडा। क्यों, के कमी सै मेरे में? के कमी सै तेरे में? ना तेरे में कोई कमी कोनी, तन्ने तो सारा गाम आज भी मुड़ मुड़ के देखे सै। कमी तो म्हारे में हो रही सै या। घणे देख्या करदे, वा टेम होया करदी। जवानी में तो बहुत मुड़ मुड़ के देख्या करदे, इब तो बुढ़ापा आ गया। इब तो तेरी भी मजाक करण की आदत कोन जांदी नै। इब तो तेरी माचिस सी टूट रही सै। अरे मेरी बात सुन ले, घणी फालतू बढ़ चढ़ के ना बोल्या करें। बालक जब बराबर के हो जाए ना, तो किमे शर्म करया करें उम्र की। समझ में आई बात? तेरे ऐसा ही हो, झंडा तेरे फरके सै फर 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 फर। कित आई है, के करके आई है? मुजरा करके आई सूं। सुसरी ऐसे डोगे मार दूंगा, जे घणी फालतू बोली तो। 1000 रुपये लेके आई सै। 1000 रुपये? ये चले। आई सै, के करके आई सै? 10 दिन हो गए लिकड़ी नै, कदे नुए कोनी बेरा खबर ले ली। है मेरे पीसे सही है तो तलाकी, इसने क्यों दे दिए काढ़िए? क्यों? बापू ने दिया है। अरे तो मेरे थे ये। तो तेरे बापू के एक के? अरे न्यू है भाई, मतलब बेरा है तुम के करके आए होगे? हाँ। उड़े जा रहे होगे, तेरे मामा जा रहे होगे, हैं? और उड़े लूट खसोट के ले आई होगी रांड, मैं जाणू हूँ, मन्ने बेरा ना कित तक जा सके है। तू के और किते जा रहा था? मामा के जा रही होगी। मैं जाणी और किते जाऊं सूं, नाम लेऊं सूं मामा के, और पाऊं हूं के रकड़े। बात तो इसी सी मारे सै। बात इसी सी ना मारता, तेरे कर्म माड़े सैं, ढंग ते जी ले। क्यों इतना गाम राम में मेरी बेइज्जती करवा रखी सै? पूरा पड़ोसन का तू बिटोड़ा पाड़ आई। क्यों मेरा पाछा तुड़वाया? उन्होंने ना हो रही तू पड़ोसियां पे, किते किसे बल बना जी लेण दे। गाम में लिकड़ दे, सब न्यू कह जाए, या आ गई, यो आ गया फर्रो का लोग, यो आ गया फर्रो का लोग। तेरा नाम लिकड़ रहा गाम में। है किते ते टिक जा अपना, क्यों कुणबा घाणी करवावे सै? बहुत बोले यो माणस तो, के करूं हे भगवान। मन्ने ठा ले, इस माणस तै पांडा छुटवा दे मेरा। तन्ने ठा ले। जीणा हराम कर राख्या सै इसने तो मेरा। इसे ना उठे, तन्ने ठाण भी दुनिया रे राम बनेगा, जो तन्ने ठा के ले जाएगा। इसके बस की कोन्या तू, इसके काबू में कड़ै आवै थी तू। साबत गाम के काबू ना आई, कड़ै राम जी के काबू में आवै थी। सत्संग भी सुन के आई है। हैं? सत्संग भी सुन के आई है। अरे सत्संग मन्ने बेरा है, उसका गई होगी या। वो गुहाणे बैठा आश्रम खोले, उड़ै गई है ना? हाँ। मन्ने बेरा था। उड़ै रे, तो ज्ञान की बात मिले सै उड़ै। नू थारे की ढाल रांडी रोणे कोनी रोंदे। रांडी रोणे कोनी रोंदे। शर्म आणी चाहिए तन्ने, हैं? हांडे गुरु जी की पिंडी दाब दी, और आड़ै तेरा लोग हांडे रोटियां बिना बड़बड़ांदा। अच्छा। बेबे आ गई। बेबे नमस्ते। ए, आ जा बेटी। ए, आ जा बेटी। ठीक सै बेटी। राम राम बेटा। ठीक सै। और बेटा। और जीजा? बैठ बेटा। भाई, किमे लंबा होंदा जा सै, कड़ी तारेगा। हाँ, खाट में बैठ। लंबा क्यों होंदा जा सै? हमने तो खाट ते तले तरवा के छोड़ेगा। हाँ। किस दिन जब म्हारे आड़े बिछलेगा ना पल्लड़, इसका जब सबर आओगा ना अंदर। है, इब तो बटेऊ आ गया, डट जा, क्यों जमा ए जात लेण में हो रहा सै। बाबू भी पूरा मखौलिया है। हाँ बाबू, काले चश्मे ला रहा, शहद तोड़न लग गया के? अरे बेटा, किसा शहद तोड़न लग गया? मैं तो गाम में लिकड़दा डरूं हूँ, कदे लोग मेरा पाछा ना तोड़ दें। अरे हांडे सारे के लाने के काम कर दिए, हांडे सै कदे किसे गोसे काढ़ ल्याओगी, किसे का गोबर ठा ल्याओगी, किसे का तासला ठा ल्याओगी। अब बेटा कदी जमा जीणा हराम कर दिया बेतल रांड ने। इस माणस ने मैं जमा चोर बना दी भाई। चोर बना दी। ए, हांडे बेसुरी देख क्यूकर बे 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 करदी। ए, बटेऊ घर पे आया, छोरी घर आई है, किमे चाह पाणी की पूछ ले ना। और बेटा ठीक ठाक सो? हाँ जी, अपनी बताओ, खेती बाड़ी? जमा बढ़िया मौज में सां। घर परिवार सारा मौज में? हाँ, मैं तो जिसी सूं उसी थमने बेरा ए सै इब। देख ल्यो, मैं तो के बताऊं मेरा मुंह तै। हाँ बाबू, इसका कदी पाणी पीओगा, इब धर दे ना। हाँ बेटा, के पाणी पीण रे सै? और निकम्मी। जा रे, भर ले चिलम एक दूजा बाबू और पीओगा। चिलम भर ले, काम कर दे, के रोला के सै इस घर में? घर में काम में तो ना होंदा। इसी बेशरम निकम्मी औलाद पैदा हो रही सै, नू कही थी, चिलम भर ले, चिलम भी ना भर के आई अब तक तो। ओए ना, बीपी हाई ना करे बाबू। बीपी हाई तो मेरा करवावेंगे ही, हैं? किसे नस पटेगी मेरे दिमाग की, बेटा, मैंने देख लिया। ओहो बाबू, के हो गया इसा? अर माँ तो सारी हाण न्यू ही रह सै, आज के बिजली पड़गी? बेटी, किमे ढंग से रहा करें अर उम्र ने देख के चाल्या करें। पर या फर्रो रांड तड़के लिकड़े सै न्यू गाल में के, आ सुरते की बहू उधर बैठ आई, या सुरेश की बहू उधर बैठ आई, अर जड़े बैठेगी रांड, 12 के 24 घर करवाए बिना कत्ती नहीं उठे। इसकी तो न्यूए जाड़ जली जा सै मेरे ऊपर, कद्दे राजी नहीं बोल्या यो माणस, न्यूए रहा मेरे गेली तो सदा ही। और बेटा, तू बता, के काम धंधा छेड़ रहा है आजकल? ना क्यों बूझै, बटेऊ की ना बूझै। ना, तेरी बूझ लूं सारी। रांडी रोणे रो ले तू। इब्बे क्यों बूझै? हाँ, तेरी बूझ लूं सारी। तू हांडे जाओ सासरा में, 10-10 मन लगाई टिक्कड़ पाथै सै, उड़े मोड्या की दाबे जा पिंडी, अड़े मेरी गोड्या में दर्द हो लिया, सौ बनू के लिया रे, रांड एक बार कम तै मन्ने डॉक्टर तो दिखा लिया। बाबू, इब चुप हो जाएगा के हम उल्टे चले जावां, हम तो मिलण आए थे। ए बेटी, मैं के कहूँ हूँ, या एक कलेसण रांड पर लपट रही सै बेटी। ए माँ, तू ही टिक जा। टिके तो टिके लेंदी, इब तो रांड जमा तेलू के भाजण नै हो रही है। ए बेटी, किसी टिके थी या? टिके तो कदे ते टिक ले, इब तो या हमने डगा के छोड़ेगी। अरे वो कन ल्याया। अरे आजा बे छोरी रांड के, उड़े भीतर के करण लग गया? ले बाबू, ले, ले, ले। ए, कती सुणाई नहीं इसके भी। और बेटा? ठीक सै बाबू, ठीक चल रहा है काम कुम। अच्छा। अरे बाबू। हाँ बेटी। यो आ जाया करता कदे कदा, तो राह भूल जाया करता, इब यो भी ना आता, के बात है? डर लागे सै के भी? कित ना आंदे बेटी, छोरियां के नाम का इनका किम्मे कोन्या। आश्रम में चढ़ा आवेंगे, मोड्या की पिंडी दाब आवेंगे, रांड के लिए सलाने काढ़ आवेगा। छोरियां के नाम का तो इनका भट्ठ बळे सै, जमा दे आग लग गए। ए बेटी, कोनी था टेम सा। ई भेजूं और मैं छोरे ने। हाँ, यो बड़ा अरे, थामी आगे। टेम कोनी इसने, देख ले, किम उड़े मोदी के लिए स्पीच देण जा सै, या के करे सै रांड, सारे दिन घर में हांडे जा, पड़ी पड़ी पादे जा घर में। ना बेबे, मैं आण की तो कोशिश करूँ हूँ, इनकी लड़ाई मिट जा तो ना। भाई, रुक जा। अरे किमे पढ़ा लिखा है कि न्यू हांडे जा गाला में टायर गुरड़ांदा? मैं न्यू तो पढ़ूं मैं। हाँ, दिखा लखण डोड बाल कर रहा है, ये टांग बना चाहे करे। ना, ना, के करे जा सै? हमारी तो माननी नहीं बेटा इन्ने। पर ठीक सै भाई। अरे धाम भी, मैं बताऊं बाबू, थोड़ी उम्र का लिहाज करो। पड़ोसी अड़ोसी सुणे, सारा दिन कुत्ता बिल्ली आली घर में अच्छी बात थोड़ी हो कलेश करना। वाह, शर्म कोनी रह रही बेटा इनका। शर्म तार के धर राखी सै जमाई। आए माँ, आदमी झोला सा ठा री तू, कित जा थी के? ए, तेरा मामा के तो आई सूं। अच्छा। ये पीछे ही तो आप जा रहे थे। अरे जा रही थी के, उड़े चली जा है 10 दिन में, इतने तोड़ा तो बता कि कोई भी ना जा भाई, और उड़े जाके उन बालकां ने दुखी करे, मने ये चाहिए, वो चाहिए। भी अच्छा लागे तू। ए बेटी, ये म्हारे कौन सा बाणा सै? तू आ बैठी, हैं? अरे, अरे, तने मैं तू तो सदा ही माँ के खिलाफ रही। अरे भाई, है जिद भी अपनी माँ के धोरे बैठे, बोला बतलाई करे, उड़े बैठ गई परन, कदे माँ ता बोलना पड़ जाने। के ले, मैं तेरे सिर पर बैठ जाएगी। इस तरह बैठ जा। बताऊं? बेटी, कई दिन हो गए थे गई ने, और मैंने न्यू सोचा, वा तो बुलांदे कोनी ने, ये तू ये जाया, के गलत कर दिया? अरे माँ, तू न्यू बता, तू भी कदे ना बुलाती, ना फोन करती। हम दूर से जावां थे, ले थारे ते मिल चलना। बता, मन्ने के गलत कर दिया? हाय, और किते जा थे ये तो, जिद आए सैं उरे। ओ, मैं तो माँ जी कंपनी का काम कर जाऊं था। अच्छा। और या न्यू बोली, आप जाओ, रास्ता में म्हारा गाम पड़ेगा, पिटवा लियो। और बता, हम कितने टाइम लाग गए जी आपने बेरा? ना, अच्छी बात है बेटा, अपने घर का काम संभाला करें। इसकी क्रिया कोन्या, सारा दिन गट्टे के मंजीरे बजांदा हांडे जा। है तो काम कोन्या। बता बेटा। ठीक सै। ठीक सै। अरे बाबू, मैं चाय बनाऊं, थम बात करो इतना। हाँ बेटी। ए बेटी, मैं बना ल्याऊंगी। हाँ, तू बना ल्या। वो छोरी आई सै कई दिन में, उड़े तो काम करना पड़ा, आड़े की। मैं बना ल्याऊंगी बेटी चाय तो। अर बेटी संभाल दी रहा बेटा कर। काम कुम ठीक चल रहा है कंपनी का? हाँ जी, बस एकदम बढ़िया चल रहा है। चलो, अच्छी बात सै मेरी माया। मार ले माथा बेटा। म्हारी तो मेरा तो दुआ सै। कर दिया। अपने औलाद खातर भाई सब सोचे हैं भाई, फूलो फलो और अपना, और ओए, तू आड़े के करे है? न्यू कर के मैं बिस्कुट भिजवा तो लिया। आगे बात मन्ने बतानी पड़े, घर में बट्टे हुआ रखो ना, तुमने बेरा क्या है का? वो है ना, बालक बेटा, समझ जाएगा। बालक कोन्या बेटा, जमा कती म्हारा तो खसम हो रहा सै यो बिना फेरा का, सिर पे बैठ के बोल रहा है। मेरे गेला भेजो इसने कंपनी में, किमे लुआ दूंगा मैं धंधा सर। अब बेटा, के लुआ देगा तू इसने कंपनियां में? यो थारे में कुर्सी मेज और बेच के खा जाएगा। तू रहन दे बेटा, इसने आड़े मैं भुगत रहा सूं, इसने जैसा। अच्छा, यो रहन दे बस तू। कोई ना, अभी आराम कर लो। ए बेटा, के आराम सै, बीमारी का शरीर हो गया, दवाई गोलियां तो चले जा बेटा। और सारा दिन ये मन्ने तो कणसा कणसा करी, मेरा तो बुरा हाल ठा दे सै। गोली भीतर में जांदी कोनी, इससे पहले इसके ताने भीतर में चले जा सैं बेटा। ले बोल, इस बुआ की तो कत्ती शर्म भाज रही है, हैं? मस्यां टपाई थी पिछले गेड़े, 15 दिन होए कोनी, 16वां दिन तो होण कोनी दिया। आगी ठा के झोला, खा लिया खून, कित जावां बस, अपणा घर ना बसावां, इसका भोबा भरया जावै। जी ना बणा दी, बेरा ना के फतूर मचावेगी, आ तो गई। आए। हाँ बुआ। ए, ये कासण है, शर्म भाज रही सै के जमाई। ए, हमने कदे कासण कोन छोड़े जूठे। अरे ये किस टेम के पड़े सैं? मैं उड़ै गई जिद पर न, जिद बीबी आड़े छोड़ के गई थी। अरे ये आड़े पड़े पागे। काम करण की नीत सै कोनी। ए बुआ, थोड़ी सी तबीयत सी डाउन थी, करूँ इब, आ जाओ, आप बैठ जाओ। तबीयत डाउन ने के बिगड़ रहा सै तेरा? अच्छी खासी हट्टी कट्टी सै, तबीयत डाउन सै। चल, मैं भड़क लाग रही थी बुआ, आ जा। बैठ, बैठ, बैठ। तेरा जम्मा ए भड़क कोनी होवे, जै तेरे धोरै रहंदी हो ना, एक उठदी का मारण नै ठेगा अर एक बैठदी का मारण नै, तो किम्मे भड़क कोनी होवे तेरा। न्यू सोचै सै, सासू नै सुसरा अर घर लागै सुथरा, वा कर राखी सै तन्नै तो। करै सै वो करै सै, छोड़ै सै वो छोड़ै सै। ए बुआ, इसा के है खावै है, सारी हाण आग बबूला हो ही रहा है। वो घड़ी राजी भी बोल लिया कर, बोल लिया कर। दिखै सै ना यो डोगा, सिर में मार दिया ना तो दो टूक हो जाएंगे। आग बबूला हो ही रहा सै। काम की बात कहूँ सूं, इन कानां में घाल लिया कर। तेरे भले की बात करण लाग रही सूं मैं, मन्नै भूंडी कोन लागदी तू। दूसरा आके माणस देखै तो के देखै, घर में कासण पड़े सैं, कड़ै जूते पड़े सैं, अर कड़ै झाड़ू पड़ी सै, अर ना ये चीथड़े तार राखे, तड़कै टांगे थे, घाम में बळ गए, उड़ गया रंग इनका। ए बुआ, कोई ना, इब कर दूँ, सोना ठावै। सोना ठावै। जै मैं तेरे धोरै 10 दिन रह जाण लगती, तो तन्नै सुधार दूं। गेल ना 15 दिन रही ना, तो कसाई बाड़ा ए कोनी मिट्या। सुधारण नै तो टेम ए नहीं मिल्या मन्नै। अर मैं न्यू चाहूँ सूं, गेल ना होया सै ना, वो कसाई बाड़ा ही ना हो, इतनी मेरी हिम्मत कोनी सै ना थारे गेली लड़न गुड़न की। अपणा भला बखत है, बिना कही सुनी अर सुथरी ढाल मेरा जो करणा सै ना लेणा देणा, वो कर दियो बेबे। देखो, सारी हाण यो है रिश्ता, लेणा देणा, लेणा देणा, देण तो लाग रहे और के करे? ए के आग देवै सै तू, हैं? के दे दिया तन्नै इसा मेरे तई? जितनी म्हारी गुदड़ी है ना, तो बच्चे ये देने हैं, तो तेरा तो बढ़ता ही कोनी। एक गुदड़ी तो घणी ए लांबी सै थारी, नीत तो कोनी बरण की। भूंडा थोपड़ा आली, लाग जा सै बैठकी सामी, मन्नै तो जम्मा अच्छी नहीं लागदी। नहीं न्यू कहवै अक बुआ सै, एक बुआ अपणै, नणद सै कोनी नै, किमे देवै उतणा ए थोड़ा, अर देया लेया आड्डी आया करै सै, पाणी में ना जाया करै सै। फिर क्या नै, कौन समझावै थमनै ये बात? बुआ, ब्योंतारी होया करै सारी चीज। कि ब्योंत तो रह कोन रह्या, हैं? कमा कमा के हाड काले कर लिए सारे बच्चे नै। देख जीजी, मेरे तई तो ये बात ना बतावै तू। मेरे भामें ब्योंत हो अर चाहे ना हो, मैं तो मेरा हक लेके जांगी, दहेज लेके जांगी रे। मैं मेरा हक लेके जांगी, छोड़ूं कोनी जमा भी। के हक? ए बुआ, एक बात बता। हाँ, सुणा, तेरे लिए और सुणा दे। काल आई थी। हाँ, काल आया बाद में म्हारे पां में जुत्ती कोनी धरी है, तो कान रखे ही नहीं। बुआ, जो बेसुख पे तू खा ले, और हमने भी खा लेने दे। अरे मैं के थारा हलक में यो डोगा दूं सूं, इसका तू खा लेण दे। ए बुआ, तै कमी भी के छोड़ रखी है? रहण दो, क्यों खून जळाओ स्याणा? बुआ कै कोनी समझ में आवै एक भी बात। बुआ तो बस हक, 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 बुआ का तो एक ए रट्टा लाग रहा है, एक ए रील चढ़ रही है दिमाग में। मेरा हक सै नै, वो तो मैं ल्यूंगी, छोड़ूं कोनी, चाहे ऊंचे कूदो अर चाहे नीचे कूदो, इसमें बुराई के सै? आजकल छोरी अपणा हक लेवै सै, कोई ना छोड़दी। बुआ, कोई हक कोनी लेवै। अब भाइयां में भतीजां में कोई फर्क कोनी होवै। ठीक सै। लेकिन कमी छोड़ना क्या मियां? अरे बुआ, तीसरे दिन तो आई रहवै। ठीक, आवै जी, कदे 15, कदे 20, कदे 25 हजार को तेरे पर खर्चो लगाण लग गया। एक तो ले और जिद्दे थम यो तीसरा दिन आ जा, तीसरा दिन आ जा है। मेरा घर सै यो और मेरा हक सै उरै। आऊंगी, मैं दूसरा दिन भी आऊंगी अर तीसरा दिन भी आऊंगी। कौन सा रोकणिया सै? तो मन्ने बुआ, तेरा घर है ना, कोई बात तो हर कोई याणे ठाणा आएगी रे, वो भी तो तेरा घर ही हो गयो। मन्ने यो ए डर लागे सै बस, और किम्मे कोनी। क्यों, मेरा आणा जाणा थमने सुहावे कोनी? भाई, मैं तो आणा जाणा छोड़ दूंगी आड़े, मन्ने क्यां नै आणा सै, मेरा हक दे दो अर राम राजी तान बाजी, थम ही थारे अर मैं मेरे। ए बुआ, कहना, हाँ बुआ, गुस्सा ना करो, इसी कोई बात कोनी, दिन आओ रात आओ, थारा घर सै, सारा किमे थारा है ना। और रही बात हक की, इब आप छोरी भी ना रह रहे हो, बुढ़ी हो गए, थोड़ा देख ल्यो, सोची तो न्यू थी कहना, अक वा बात तो सासू उठा ली राम ने, और बुआ में मन्ने तो माँ भी दिखे थी, सासू भी दिखे थी, लेकिन या तो बस समझाना चाहिए बुआ तन्ने। देख बेटी, मुसीबत में डाल दिया हमने। मन्ने घणी ए न्यू सोची, अक इनकै सासू कोनी, सुथरी ढाल राखूं बहू नै। आया करदी ना, सारा तो काम सिखाया मन्ने, हैं? अर तेरा कंजूसपणा पूरा कोनी होया ना। अर देख, या तो हक की बात सै, दो माणसां नै बिठा के बूझांगे ना, तो भी न्यू ए कहवेंगे, भाई, छोरी का हक सै दे दो, ना राख्या करे सै। न्यू कहा करें, अक छोरी का खावड़ा बेरा कोनी कड़े क्यां में को लिकड़ जा, मैं थारा भला की चाहूं सूं। या बुराई ना सोच। हक की बात कोनी बुआ, या शर्म की बात है। एक भतीजे कने आगी बुआ, जमीन बांटे, हक ले जा, हक क्यों है? छोरी नै आवे, उढ़ावे, पिरावे, तीन तक देवे, वो है के हक? अरे थारे तो आराम तै कहावड़ी समझ में कोनी आंदी। मैं न्यू कहूं सूं, थारा भला की सोचूं सूं। आपां छोरी का हक दे दोगे तो थारे में कोई बुराई कोनी पड़े। छोरी का खावड़ा बेरा कोनी कड़े नुकसान हो जावे। मैं कोनी चाहती नुकसान थारा। सुन, शांति कर, थोड़ी हौस कर। न्यू बता, बार पे त्योहार पे तेरा जावे है ना, तेरा सारा किमे करण लाग रही ना, जब आवे जब सुथरी ढाल, जो मांगे वो ही देवे है। तेरा के और के रह गया, वो और के करे इसते न्यारा? वा बता दे, के हक रह गयो तेरो? हमारे तो कोनी समझ में आई तेरी बात। भाई, दहेज लेके जाऊंगी मैं तो मेरा। दहेज ना कोनी लेके गई। हाँ। ए बुआ, दहेज है ना, ब्याह शादियां में होवे, उम्र देख तेरी। दहेज लेण की कोई उम्र ना होंदी, मेरे ब्याह में तो दिया कोनी, अर ईब लेके जाऊंगी। हाँ। ए बुआ, जिसा बाबू का ब्योंत था ना, उन्ने खूब दिया है। ए, तू चुप पड़ी रह, तेरे तै बात ना करदी मैं। तू तो जिसी सै उसी, मन्ने बेरा सै भुंडा थोपड़ा आली, सारा नाश तन्ने कर राख्या सै, नहीं इतनी कुहावर कोनी है छोरे। ए बुआ, कोई राह लागदी बात हो ना, बुढ़ा तो तेरा आदमी, उसी बात करनी चाहिए, ठीक है? आज इतनी समझदार बुआ, आज तू बात करे इतनी बेवकूफ बेवकूफ, कोई राह लागदी बात सै तेरी, मैं दहेज ले जाऊंगी। न्यू कहा करे, लेण देण बूढ़ा कोनी होया करे, माणस बूढ़ा हो जाया करे। लेणा देणा किस कद मरया सै, कदे भी दे दो चाहे। ये तो बुआ, हमें किसे कद बंद कर दिए थे लेण देणे? ए बुआ, समझाणा तो तन्ने म्हारे तै चाहिए, अर हम तन्ने समझावे, अर या अच्छी बात तो है कोनी, जो तू तीसरे दिन का कलेश मचा रही घर में, तन्ने तो कति जमा रहणी कहण घर का धर दिया। मेरे समझ में आ गई, मन्ने के करणा चाहिए। के करणा चाहिए? न्यू ज्ञान कर, तू ही कागज तैयार करवा ले। कागज तैयार? क्या करवा? हाँ, जमीन के, कोर्ट के। जमीन का? हाँ, जमीन के। कोनी आई समझ में? अरे पसीना आओगा ना, अर एक एक हाथ की डीड आओगी, जिद समझ में आओगी, न्यू कोनी आवे। अरे वाह, ये तो या उम्मीद तो कोनी थी। उम्मीद तो मन्ने भी कोनी थी, मन्ने भी थारे तै बहुत उम्मीद लगा राखी थी। हमें तो आज के दिन इतना चाकरी करता, या चीज भी बुआ ने लेता, या भी बुआ ने लेता, या भी बुआ ने लेता। इब कागज लिया बेटा। ए बुआ, कुछ तो शर्म कर ले। मैं कोनी। कड़ै जमीन धरी है यार, थोड़ी घणी जमीन है, इसने तू बंटवा ले। स्याणी, चुप रह। बोले ना घणी। अपने कन मन्ने फालतू बोलना है कोनी। ठीक है बुआ। हाँ। मैं कागज तैयार करवा के लाऊं। बढ़िया रहेगा। जा, खेंच दे। इब देखूंगी थारा। जबान मारे सै एक एक। हाथ की जीभ लिकड़ रही सै इनकी तो। लप, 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 लप। ठीक सै बुआ, तू जमीन बंडावे, कोई बात नहीं, बंडा ले। अर एक बात थम भी सुन ल्यो कान खोल के मेरी, हम कति नहीं बड़े, आणा जाणा कति बंद सै। ए ना बड़ियो, कौन तिसाया सै थारा? इब कौन सा दिन थम जाके पिड्डा घालो सो उड़ै? बुलावां जिद भी कोनी आओ ने, बीमार होई गेल ने, मैंने न्यू कही, दो चार दिन छोड़ जा बहू ने, छोड़ के आया। ते बुआ, बेरा लेण तो आए थे, आड़े कौन संभाला, आड़े भी तो संभालना है। अरे बेरा तो गली के माणस भी आवैं सैं, अली गली की भी आ जा सै लुगाई, पता ही उन तक के हो गया। बुआ, हम करै तेरी इज्जत, तू बड्डी सै घर की, लेकिन तू ना करै मेरी इज्जत, मन्नै कोनी इज्जत करवाणी। मन्नै तो जो मेरा चाहिए सै ना, वो दे दो और मैं चली जा। बस। ठीक सै। बात खत्म। तू कोनी मानना, कर ले तेरे मन की। जा खड़ी हो तो। इब आगी समझ में, इब ती कोनी आ रही थी मैं। इन्नै तो जमा कटिया रोया मचा राख्या सै। जमाने चाल तेरी दौलत में चूर घणे होगे। ले बाबू। अरे भाई, साली साडू प्यारे लागे, भाई दूर घणे होगे। के बेगड़ा बाबू? हाँ, हाँ। के बेगड़ा थे भाई, अपना कर रहे हैं टाइम पास। पर तू स्कूल में कोना गया के? आज छुट्टी थी। अच्छा। फूफा, राम राम। अरे राम राम बेटा, राम राम। हाँ, जिंदा रह बेटा। और बेटा, ठीक सै? हाँ, मैं ठीक हूँ फूफा। भाई के ठीक सै बेटा, ए ओ बुढ़ापा इसा बैरी आ जा सै, आदमी अपने हाथ पायां तै लाचार, हैं? अरे भाई उठण बैठण में लाचार, पर फिर भी जिसे हाँ बेटा टेम तोड़ रहे हैं जिंदगी का, ठीक सै भाई। या तो ठीक हो फूफा, बुढ़ापा में तो ये बीमारी हो, ना बैठे जा, ना उठे जा। अरे तू क्यों नाचदा हांडै सै? क्यों पाणी लिया भाई खातर जाके ने? अब पाणी तो लियाऊंगा, एकले आए हो? हाँ, एकलो आया हूँ भाई राहुल। वो कोनी आई के तेरी बुआ? मेरी माँ कड़ै है? मेरी माँ कोनी आई। तेरी माँ कोनी आई भाई। ले भाई, होक्का पी। हाँ। वो कड़ै होती भाई। पाणी लाऊं? हाँ, पाणी ले दे जाके भाई खातर। और फूफा, भाई ठीक है नहीं तो? भाई ठीक सै, अपनी सुणा, बालक राजी बेटा घर नै? हाँ, बालक तो राजी है फूफा। हाँ। वो तो सब ठीक ठाक ही है। के काम धंधा छेड़ रहा है आजकल? काम धंधा तो फूफा यो खेती बाड़ी आलो है। वही ठीक सै बेटा, करके खाणा सै। वही बात सै, जमींदार तो किमे बोलेगा तो भाई किमे पेट में अन्न का दाणा पड़ जाएगा, और ना तो भाई वही बात सै, भूखे मरण का ही दिन हो रहा है आजकल तो। वही बात है फूफा, कई कई को तो बीज भी कोन बावड़े है। यह है भाई। म्हारे कान तो थमने बेरो है, सिस्टम पक्की ना है, जिब ओला पड़्या जमा छानी बना दी, मैं कोन लिकड़े। भाई यो राम जी है भाई, देण आला भी यो और लेण आला भी यो भाई। हाँ, सब इसी की माया है। म्हारी के पार बसावै सै। पर सुणा बेटा, वा क्यों ना आई, वा कड़ै रहगी? के बताऊं फूफा मैं थमने? के हो गया भाई? इब मैं एकलो आया हूँ। बुआ आई कोनी। बुआ तो भाई उसकी के रामायण सै बेटा, बेरा सै उसके लक्षणां का, जिसे उसने आड़ै पार गेर राखी, उड़ै जाके थारे भी आए कुटेबे कर दी होगी, और के करेगी बेटा? तू बता फिर भी के बात सै? फूफा, बताऊं ना, तो भी एक शर्म सी आवे। जावे ना फूफा, देख, अच्छो मान सम्मान करा, खूब दाम सेवा करा। हाँ, ठीक बात सै। और लेन देन में कोई कमी कोनी, 20-20, 25-25 हजार को खर्चो करा। और इब फूफा नू आंट लगा रखी कि मैं तो दहेज लेके जाऊंगी। दहेज लेके जागी नो तो ब्याली बंदड़ी जा सै उड़ै। मेरा ना रांड ने कहंदी ना भी भाई शर्म ना आंदी। कही थी फूफा, मो बुआ इस उम्र में के बोले? नू बोली, भाई, ब्याह थो जिब तो ब्यूत कोन थो तेरे बाप को, इब कोई कमी कोनी, तो मैं बुढ़ापा में दहेज लूंगी। अरे भाई, उन्हों कहा करे बेटा, इस उम्र में कोई तो राम रट्या करे, हरि में ध्यान लावे, उसका भजन करे, अपनी हगत ने सुधारे, अर या है, या नरक कुंड में गिरेगी भाई। इसने अपनी राह में कांडे बोणे सै बेटा, अर वो लाग रही सै बोण। फूफा, ये बात करा ना, तो सुनाई कोनी, मैं पड़े सीधी। अब फूफा, माई तो नू फिरकी बनाए रखे। बेटा, नू है, थारे आगे तो के कही जा भाई, थारा बाबू था, वो इस दुनिया में नहीं रहा। अर 40 साल तक मैं घुटण लाग रहा रांड, तो मैंने बेटा, बेरा बेटा, छाती में जमा घा कर रखे गए इसने मेरी कती। अरे पड़ोस में लिकड़न जोगा ना छोड़ रखे, किसी का चीज राछ मांगण जा सूं, जब भी नू देखा सवेरा न जानू के घर में आके बड़ गया। बेटा किसे गेला रोला करया होगी खेतां में, घर में, खेतवाड़ में बेटा, दिन का ना मामला रह रहा मेरा तो। फूफा, उड़े पड़ोस में भी नहीं रखा है, घर ही रहोगी ना तो कहाँ से, और लिकड़ की चली जाएगी तो पड़ोसियां सागे कहाँ से, वे न्यू कह राकेश के बुआ होगी रे। भाई, तीसरे दिन तो आई खड़ी रहे, आवाज भी ढंग से कोनी बात करे। भाई बुआ कोनी आई तो भाई, ओ जर्मनी का परमाणु बम बन गया बेटा यो तो। अरे या तो भाई नू है, जब तक जीवेगी ना बेटा, सारे ने सेध देगी। इसतै अच्छा तो मैं नू कहूँ भाई, राम इसी लुगाई तै अच्छा तो ठा ही ले भाई। ए, इसी औलाद बना रखी इसने। फूफा, इब तो हम ही सोचा कि राम हमने ठा ले, आ दहेज भी इसी डिमांड कर दी। बेटा के बताऊं थमने मैं? डिमांड की तो बात नहीं हो सै बेटा, घणी तो टेंशन लेने की जरूरत ना सै। घणा होंदा हो ना, तो भजा दे घर तै, के मैं फै कोन्या रही थारे। फूफा नू कहवै, घर तै जे लिकड़ूंगी, जमीन का कागज बनवा, आधी जमीन लेऊंगी मैं। बेशरम रांड सै, नू तो मन्नै सारा बेरा सै बेटा, इसकै शर्म कोन्या सै, इसी चालणा सै, कोर्ट कचहरियां में जाके खड़ी हो जाएगी, उड़ै जाके भौंकण लाग जाएगी। अरे म्हारै तो बेटा इज्जत सै, इसनै क्या के बेरा, उड़ै जाके टाडण लाग जा, गाल में खड़ी होकर टाडण लाग जा, बेटा मैं तो अपणा नीचे नाड़ करके जीऊं रै बेटा, पंचायती माणस था मैं, इसनै क्या है दिन का ना छोड़्या रांड नै, जो उड़ै घलवा दिया बेटा मेरै तो कती। ये मानी कोनी फूफा, ना तो मेरी मानी अर ना थारी बुढ़िया की मानी। नू बोली, मैं तो कह तो जमीन का कागज बनवा दे, नी इसो इलाज करूंगी थाने में कचेड़ी में जाके, तू याद रखेगो। फूफा, मैं तो अस्ते सी हाँ भर की, अर थारे कन्नै आया हूँ। फूफा, मैं थारा हाथ जोड़ूं, थारा पाँव पकड़ूं, मेरी सलाह घाल दियो किस तरह। अरे बेटा, के पाँव पकड़ै सै? पाँव पकड़ा रांड म्हारे पकड़वा के छोड़ेगी बेटा। अरे सारी जवानी चलेगी, मन्नै इसकी खुशामद करते रहे, सो मैं समझ जाएगी, समझ जाएगी, समझ जाएगी, बुढ़ापा आ लिया बेटा। इस रांड कै इब तक अक्कल नहीं आली। इसकै अक्कल जब आओगी, जब ये बालक इसकै खोया पा के मारेंगे ना, दो बांगड़ नून तै, दो नून तै, जब इसनै अक्कल सोधी आवे इसकी। पर बेटा नू है, सोच ना करे किमे न किमे भाई, सलाह बैठाऊंगा तेरी बेटा। ये मेरी तो के चालै है, मेरे तो कहे तै रांड नू गल में पड़ै है, ज्यूकर चिंगरा सांप गेल्या पड़ जा सै। ठीक हो फूफा। हाँ, पर फिर भी भाई तू भड़क ना ले, अपणा रोटी खा, चा पाणी पी बेटा, अर मैं इसका किमे न किमे राह तो घालूंगा बेटा। ठीक है फूफा। हाँ। थम राह घाल दियो। सिर पै बाप को हाथ तो सै कोनी, मैं तो किमे समझूं, वो थमनै समझूं। थारे कन चाल के आया, मन्नै तो थम ही दिख्या हो। अरे बेटा, मन्नै बेरा सै थारा तो, अपणी ओर तै थम क्यां की कमी छोड़ो थे, पर इसका ना भरे क्याहें का भी। इसनै तो थम साबत गाम का नू, सब क्याहें का लूट के दे दोगे ना, जब भी इसका पेटा ना भरे रांड का। बेरा सै बेटा मन्नै, बस के को सै इसकी तो। ठीक है फूफा। हाँ, कर ले बेटा। हाँ, ठीक सै बेटा। हे मेरी राम रटण की माला, हे बहुआं नै तोड़ बगाई। हे मेरी राम रटण की माला। ओहो, पहली गाया करदी भजन तो घणे। बुआ, ले, करिए बात एक बार, फूफा का फोन है। ए, इसकै के गोली लागी बे? मन्नै बेरा सै, न्यू कहैगा उड़ै जाके बैठगी। ले, बात तो कर ले बुआ एक बार फिर भी। क्यूकर सुणेगा वो, ठा रख्या बुआ मन्नै। अच्छा। अरे सुण। हाँ, के कह सै? के कह सै, देख, क्यूकर बोलै सै रांड, किमे राम रमी नै, कुछ और नै, हैं? तो बोलण का सूर देख ले, गोली लागेगी। गोली मरवा देंदी, तू कदे की मरवा देंदी मेरै तो। नू कहूँ था उड़ै के, तू के करै सै, आजा घर नै मर ले नै। अरे टिकड़े देखिए, जळ लिए कती हाथ म्हारे तो पो-पो के बाबू बेटे के भाई। देख मेरी बात सुण ले, इब्बे कोनी आऊं हूँ मैं, अर आऊंगी जिद खुशखबरी सुणाऊंगी आके नै। आके खुशखबरी के रांड, तू उड़ै जापा काढण जा रही सै, के करण जा रही सै तू उड़ै, क्यूं कढ्या करै 10वें दिन उड़ै, के उड़ै बताई सा, के लिकड़ रह्या सै? तो के आंट होगी? दाऊं पोण लाग रहे सो और खाण लाग रहे सो। बता मेरे बिना के रह रह्या सै? पोण लाग रहे सो, खाण लाग रहे सो। उड़ै पीपे में देख्या चून सै पड़ रह्या सै, की बताओ छोरा, चून की गई थी, एक कटोरी लेके आया, बता अपणे अपणे जोगा, कट्टा उसतै उठै ना, अर मेरे पै भाई उठण की सी आसंग सै। हे तो लियाओ चाकी पै चून सै, पीसणा धर के आए थे वे। किम्मे भी काम नहीं बणदा मेरे बिना तो इनका। अर कहवै न्यू, अक मरी भली तू, आंधे हो जाओ मेरे बिना थामी। ढकणी में चून घाली हांडो, जब मैं मर जाऊं तो। घणी मैं बना के पहले सिर में हो रही सै भड़क। नू कर ले, घर नै मर ले साइड देसी, ठीक सै? कदे तर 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 बुलवा दूं तन्नै। इसा के काला नाग लड़ गया, घर नै मर ले। अरे रांड दे, क्यूकर बोलै सै काला नाग लड़ गया, सदा बटोड़े में तो गोसे लिकड़्या करै। मन्नै बेरा सै तू घर नै आ जा, हम बिरान माटी हो रहे सै ना, मैं यो उड़ै आके तन्नै देख ले, मार डोग्या तेरा चून सा सुणूंगा। तो के जुलम हो गया तो आ जाएंगी, 10-5 दिन और लागेंगे इब्बे। ना हो रहे सै 10-5 दिन, अपणा सांझ आली मोटर तै आ जा। इब्बे कोनी आंदी मैं। ए, के दे दिया तन्नै यो? जिद मैं नू कह दी कोनी आंदी मैं इब्बे, तो बता के करेगा वो? अरे सुण ले किमे म्हारी, अरे बटेऊ छोरी आ रही सै घरां, अरे क्यूं तू मेरे, तन्नै मैं बस कती बांस के गेर दिया रांड। तू मेरा लोग सै कि मैं तेरा लोग सूं? बटेऊ छोरी के करण खातर आई सै? अरे किमे म्हारी भी सुण लिया करे। नू कहूँ था बटेऊ छोरी आ रही सै, उनका रोला हो रहा सै, अर वो छोरी कै मार मूर राखे सै, तू मर ले घर नै आ जा। हाँ? हैं, ये था? छोरी कै मार राखे सै? न्यू क्यूकर मार राखे सै छोरी कै? उड़ै बता दूं तन्नै सारी बात, घर नै मर ले, सांझ आली जा, पकड़े या आया करे चार आली। ओहो, चार आली किसी नपूता, मैं तो इब्बे आऊं सूं। मेरी छोरी नै तासा, न्यू क्यूकर बता। ले, वो ल्या मेरा झोला ठा के ना। चल। हो के गया बुआ? ए, हो के गया बेटी, चल तू भी मेरे गेली देख, बटेऊ आ रहा सै उड़ै, अर मेरी तो बेटी के मारे घणे बतावै सै। चल, चल छोड़ के आ बेटा मन्नै, चल। चल, कोई ना। पाछै बात करांगे आके ना, चल। वो पाछै सुलट लेंगे आपी, आया पाछै। हाँ भाई, यो एक मामला सुन दन। हे बेटी, कित मारी बेटा तेरै? हैं? मन्नै बता, कड़ै मारी सै? फिर तू भी उसकै मार के आओगी के? मार के क्यों कोनी आऊंगी? मैं तो टाकणे तोड़ आऊंगी बेटी। मन्नै या उम्मीद ना थी उसतै। मेरी बेटी कै हाथ लगाया तो लगाया किस तरह, पूरा गोदम करूंगी मैं तो इब्बे। उसके किमे फर्क ना पड़े, तू दो मारेगी ना, उल्टे छह मारेगा मेरै। अच्छा, फिर तो वो ही रहा, उल्टे छह मार देगा। और के, कह था, मेरे घर में रहना है, मेरे हिसाब से रहा कर, और जो मैं कहूंगा वो ही होगा। न्यू कह के शीशा लाग जागा, कड़ै तू हाथ ठावै है लुगाई के ऊपर है। ओ वकील। मन्नै ले चाल उसकै धोरै। ओ वकील। मैं बताऊंगी उस बटेऊ नै। हाँ, तू बताओगी उस बटेऊ नै कि मैं रिश्तेदारी रखण का भी किमे जिकरा कर लिया करे, सारी हाण तोड़ फोड़ पे लगी रह। अरे बटेऊ सै इस घर का। अरे बटेऊ सै तो के हमनै मोल लेवैगा? मेरी बेटी कै हाथ नहीं लगाण दूं जमा भी। दहेज मांगे सै अगला, कर दे मांग पूरी। जो चीज कमी रह रही सै दे दे, क्यों मारेगा अगला, हाथां पर रखेगा इसनै। दे दे दहेज। न्यू कह था, ब्याह करया जब तो न्यू बोले, आगे सी देवांगे, और इब टेम लिकड़ता जा है, उनकी तो दिन ना आंदा देण का। अगले गाड़ी देवांगे, के देवांगे, कुण सी गाड़ी देओगे, बताओ तो सही है ना, मैं बताऊं सूं। हे बेटी, तेरे दहेज में तो घणा ए कुछ दिया था, इब के कमी रह गई? ए माँ, न्यू कह सै के दिया था, कूलर, फ्रिज, टीवी, ये तो सब देवे सै। नगद रुपये कितने दिए थे, गाड़ी कौन सी दी थी? हाँ बेटी, ये के थोड़े सैं, ये तो घणे सैं। इब के मांगै सै वो? गाड़ी मांगै सै। ल्या दे। हाँ। गाड़ी, वो ना ली जांदी, एक आंगो रुपये की चाहिए, न्यू एक आंगो पूरी। जब जाके गाड़ी। कह सै, गाड़ी का ब्योंत ना है ना, तो 1.5-2 किल्ला मेरे नाम करा दे, मैं तो चला लूंगा काम। करा देगी बेटी तेरी माँ, बथेरा कुछ है, इस धोरै बथेरे रुपये दाब री सै। हाँ, तलाकी मैं कड़ तै करवा दूंगी, इतनी रकम कड़ तै ल्याऊं मैं? तो माँ, मैं पिटे जाऊं के उड़ै? काम भी करूं और देह भी टूटे मेरी। छोरी के हाड़ तो ना तोड़वाए सैं भाई न्यू, फिर छोरी के हाड़ टूटेंगे और के हल सै। और उड़ै रहूंगी तो बाबू थारी बेइज्जती होवेगी, अक छोरी में कमी है और घर में बैठी है। या तो सही बेटी, इज्जत बेइज्जती तो गाम राम तो देखै सै सारी बात है। बेटी, दहेज देण नै कड़ै सै, तन्नै न्यू बेरा सै, हम ही बूढ़े तेरे माँ बाप, अर इस छोरे पै किमे बणदा कोनी। दहेज जो म्हारे पै पुग्या वो तेरे ती दे दिया। दहेज क्यूकर मांगै सै बेटी? कोर्ट में जाके खड़ी हो जांगी, केस ठोक दूंगी केस, और काढे कोनी लिकड़ेंगे वे। हाँ। अरे डट जा, कानून की पुतली, मन्नै बेरा सै, तू कड़ै बात मारै सै। हांडे जाऊं ना तू अर गेल्या सुसरे काणे पिलपिले भटूरे, चाह समोसे खांदी थाणे में। उड़ै या ही बात सीख के आवै सै तू, और कुछ ना है। लड़ाई तै काम ना हल होया करै, शांति भी राख्या करै किमे। है तलाकी, न्यू नहीं शर्म आंदी अक घर में के गोदम हो रहा सै? ताने मारण तै फुर्सत नहीं इस माणस नै, चाहिए वो लक्षण इसनै। हाँ बुआ, दहेज मांगै है, के दिक्कत है? दे दे दहेज। या भी तो इस घर की छोरी है, इसको के हक कोनी? और के भाई, मैं तो न्यू कहूँ सूं, ब्याह करा हाँ, जब तो बेरा ना के के देणा पड़ै सै, अर इब तो वो गाड़ी गाड़ी मांगै सै, उसमें ही मान जाएगा। भाई, गाड़ी मांगो चाहे जमीन मांगो, हक सै उसको बेबे। बेटी, मेरी बात सुन, जब वो दहेज मांगै सै ना, तो उस पर कार्रवाई हो सकै सै। अर इसी घलैगी उसकै तो गळ में जेवड़ी, वो तो काढ्या कोनी लिकड़ैगा ना। मेरी बात सुन, अरे न्यू कहा करें, जब फूस में आग लग गया करे ना, तो आँच पोली ती जाया करे झोपड़ी तई। अरे जब कुछ बटेऊ कै किमे हो गया, तो आँच तो म्हारी छोरी पै आवैगी, शर्म कर ले किमे। ठीक है बुआ, दहेज मांगे दे दे, जमीन मांगे दे दे, कोई बात कोनी। भाई, बटेऊ सै भाई, मांगे तो देणा पड़ेगा। छोरी आळा न्यू कहा करे बेटा, सदा ही ना होया करे। सही बात है बुआ। इसकै कड़ै समझावै थी या बात। ए माँ, देख, कानां में भी किमे ना पहर रही। न्यू बोल्या, मेरी माँ नै चढ़ाए थे, तेरी माँ देवै जद पहर लिए। ए बेटी, बता। इब न्यू बता, न्यू गली में लिकड़ूंगी, अच्छी लागूंगी के मैं? और मैं तो न्यू कहूँ सूं, मेरे दो जोड़ी बनवाइए, रोज बदल बदल के पहरूंगी मैं तो। केस ठोकूंगी केस, जब पड़े जेल में पानी मारे तो मेरा नाम बदल दिए, इब नहीं बख्शदी जमा भी। हाँ। यार तो एक काम करो जी, एक केस नहीं, दो केस कर द्या, हर वकील भी दो कर द्या। और बाबू मेरे जानकार हैं वकील, दो वकीलां तै बात कर ल्यूं हूँ कि मैं कंसेशन भी मिल जाएगी। भाई बेटा, मैं न्यू कहूँ रोला ना करो बेटा। ना ना, क्यां का रोला? जमीन मैं हक ल्यूंगा, इसका जितना हक सै, घर की छोरी सै या, गाम साजरी वो कोन्या, अक मार दी धक्के दे दिए। अर गाड़ी ल्यूंगा, अर जो ये आजकल ये एसी चाल रहे, एलसीडी, सारा सौदा लेके जाऊंगा। अर ना ही वो गाड़ी में पड़े डिवोर्स के पेपर, वो साइन कर दियो, तलाक दूंगा इब्बे। हाँ बेटा, जितना म्हारे पे पुग्या उतना तो दे दिया, अर दहेज देणा तै किमे घणा बड़ा हो जा सै माणस, हैं? क्यों? दहेज ले किमे बड़ा कोनी होंदा बेटा। ओहो, ये बड़ी स्याणी बात करे सासू माँ तो। चलो, बड़ी बात करी, दहेज नहीं लेंदा, पर जमीन मैं सारा दाग ल्यूंगा। चार किल्ले सैं, दो इसके नाम के अर दो इसके नाम के, इस आले दो किल्ले ल्यूंगा। घेर गितवाड़ सै उसमें आधा हक, प्लाट में आधा हक, अर इस घर में आधा हक ल्यूंगा। अर यो सै आगे का हिस्सा, आगे का पोर्शन ल्यूंगा। आओ बोरिया बिस्तर गेरो गेल्ला है, यो हक तो ल्यूंगा। बुड्ढा, कर ना किमे इबे, इब कहे जोगे कोनी रहे नै, क्यां में बड़ांगे इबे? क्यां में बड़ेगी इब? अपणा झाड़ भोजड़ा में जिंदगी पूरी होणी सै और कित होणी सै। यो तो भाई अपणा हक मांगेगा ही, मैं के करूँ, तू सुलट बात नै, साबत गाम का आगे ले इसके तू। इब ये तेरे पे बात नहीं सुलटी जांदी, निमटी मन्नै ना बेरा। बुआ, के बात होगी? जमीन तो मांगे है, डिम्पल बेबे को भी हक है, ये दे करवा दे नाम। बस। स्याणा, थारी फेर भी मानने का बटेऊ। करो बात थम ही। ए माँ। या सल्ला घलवाओ कि परे बात। तै के पूछे सै, इस छोरा तै पूछ ले। भाई तन्नै कोई एतराज सै, मैं मेरा हिस्सा ल्यूं तो? ये तो बाबू नै बेरा। बाबू नै के बेरा भाई, अगला हिस्सा मांगे सै, लेगी यो ना लेगी तो गवर्नमेंट आके दुआवेगी भाई। हैं, हम कौन करो खाली, इतना टाइम कोनी मन्नै, घणी थारी फालतू बकवास सुणन का। करो फारिग। हाथ जोड़ां हां थारे आगे। हमनै घर तै ना काढे। देख बूढ़ा बूढ़ी कड़ै जावांगे, कोई ठिकाणा कोनी बेटा। कोई बात ना, फेर भी तेरे माँ बाप समान सां। बेटा इतनो पागल कोनी, कहण लागे गेल रह लियो, देण लागे गेल 150। ना बेटा, उड़ै कोनी, मान जा बेटी, समझा ना बटेऊ नै किमे तू। हाँ, मन्नै तो ये सारे समझा देंगे, पर माँ तन्नै कौण समझावैगा? तन्नै कोर्ट कार करी सै राकेश गेल्ला, के के जुल्म करे, तीसरा दिन झोला ठा के उड़ै बैठी, शर्म आई थोड़ी बहुत? इसके गोज में के सै, के ना है, यो रात नै तूड़ी ढोवै सै, सारी रात उड़ै खेतां में पड़्या रह सांपां के मुंह में, लेकिन तन्नै थोड़ी भी नहीं सोची। तन्नै के करया? 2100 रुपये ल्यूंगी, 5100 ल्यूंगी, लत्ता ल्यूंगी, कपड़ा ल्यूंगी, 10,000 के सूट, तन्नै अति करी। इसनै जित तक पुग्या, उड़ै तक पुगाया। आखिरी में उस जमीन पर भी नाग बण के कुंडली मार के बैठ गई। थोड़ी बहुत रहम नहीं है तेरे दिल में? हाँ बेटा, कह तो ठीक सै तू, मन्नै बहुत अति करी सै इनकै गेली, माड़ी बहुत भी न्यू नी सोची, ये भी अपणे बाळक सैं। अर ये बुढ़ापे में कौण सा दहेज मांग्या करै हैं? बहुत बड़ी गलती होई है बेटा मेरे तै, मेरे तै तो गलती होगी वा होगी बेटा, या गलती तू ना करै बेटा, तू समझदार सै, मेरी तो अक्कल लिकड़ गई। जीजा, या गलती थम भी ना करो। मेरी बुआ नै इब तक कोनी कही है कि मैं भी या गलती कोनी करूं, इब भी थमनै रोकण लाग रही है। ना, कोनी करूं। मैं तो जाऊंगी ना जी, एक चा की कूपी प्या दोगे उसे में मैं शांति सै। इब भी जाण की कसर रह रही सै। तीसरे दिन उड़ै झोला ठाए खड़ी रह सै। अरे न्यू देख, यो बटेऊ कितना समझदार सै। अरे जै इसी समझदार अर सुपात्र औलाद मेरे घर में हो जांदी, अरे जब मेरी औलाद के जे संस्कार होंदे तो घर स्वर्ग बण जांदा। पर मैं तन्नै कोनी करदी तो नाटण लाग रही, इब हाथ जोड़ू हूँ, थारे पाँव पकड़ू सूं, मेरी बेटी का समाधान घाल द्यो किमे। पाँव तो तेरे मन्नै सारी उम्र हो गई पकड़दी नै। कोनी देख्या जावै। ए माँ, मैं तो किते दुखी कोन्या, मैं तो खूब सुखी सूं मेरे सासरा में, अर मन्नै तो चार आंगली भी ना भिड़ांदे ये। हाँ बेटी। हाँ। यो तो माँ जी, आपकी आँख खोलण के खातर हमनै छोटा सा सारयां नै मिलके नाटक करया था। हाँ। हाँ, हाँ। हाँ, ना कोनी बुआ। हैं, क्यूकर देखण लाग रही सै? ऊपर तै जणू किमे राह में तै चुंदड़ा की बरसात होवेगी। हैं? इसकी जमीन जावै ना बुआ, उस कन किमे कोनी बचै। अरे माँ, ठीक है। ये जो पीहर की जमीन होया करै, ये भाई भतीजे में आच्छी लाग्या करै। भाण बेटी ब्याह दी, थ्या दी, उसके सीधे कोथली करो, सारे मिलजुल के रहो। अरे के दहेज हो था, दहेज के लोभियां का तो आखिरी में नाश होया करे। तम भी सुन लो भाई, जैसे स्टोरी में दिखा भी दिया, दहेज, भ्रूण हत्या, आज भी कितने ना जाने हमारे समाज में कितने एक ये इस तरह के पाप चल रहे हैं, तो इनसे बचो। सब ने आर्टिस्ट ने मेहनत करी है, किसका काम कैसा लाग्या, छोटा सा संदेश भी दिया, मनोरंजन भी करा है। और हमारे साथ पूनम जी, रोहतक से बहुत अच्छे आर्टिस्ट, कई साल के बाद दोबारा इंडस्ट्री में आई है, फर्स्ट नाटक इनका कमबैक कर रहे हैं ये। तो आप कमबैक है, आप कमेंट करना इनके नाम से। डिम्पल जी बहुत अच्छा एक्ट किया। और उसके बाद मंजू जूली जी बुड्ढी का भाई कैरेक्टर में निखार, बहुत ही शानदार काम, उम्दा काम किया। राकेश भाई एक एक दिन, एक एक दिन और निखार, एक तो एक और बढ़िया आपके सामने कलाकारी। उसके बाद हमारे भाई राहुल छोटे डॉन, इसके तो भाई फनकार कलाकारी हो तो कॉमेडी में भी, नाचण में भी, गाने में भी, कितने कहूँ उतनी थोड़ी। रवि भाई का तो क्या बयान करूँ मैं, शब्द कम है, इनने जो एक्ट करा है बहुत शानदार। भाई चैनल ने प्यार दो, लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, कमेंट करो। फिर मिलते हैं एक नए एपिसोड के साथ, एक नई शिक्षा के साथ, नई ऊर्जा, नई उमंग के साथ। जय हरियाणा, जय हरियाणवी।